ये दुनिया में ये साहेब अगर केहू के लड़का नहीं हो तो ओकरा के लोग बाझिन कहेला, ओकरा के लोग ताना मारेला कि बाझिन ही है, एकर मुंह मत देख। सही बात। आज लेकर छुछुनरो ना भइले कर मुंह न तो वो औरत माई से निहोरा कैसे कहती है, कौना भाव में करते स्वामी जी? कैसे कैसे माई के मंदिर में गोइल बाड़ी आ जाके कहत रही कि मतारी तू एगो माई के माई हो आ तू एगो अपना बेटी के दुख अगर नहीं खूब बुझो तो के बुझी? वही भाव में स्वर्गीय भिखारी बाबा के धुन हो। हाँ कहे के भाव बाका कैसे कैसे कि रोवेले बाझिनिया मैया अरे रोवेले बाझिनिया मैया कि बिलखी के हो दुआरिया बिलखी के हो दुआरिया कितनिया सा फिर हुए मैया तनिया सा फिर हुए मैया कि बाझिनी बना डरिया बाझिनी बना डरिया अपना ही ताहिर मैया दया तो हजाइले है अपना ही ताहिर मैया। ए माई घर में धन संपत्ति अपराध भरल बा, बाकी एगो लइका बिना लोग इहे कहत कि रे ओकर मुंह मत देखना त जतरा बिगड़ जाई। अन धन भरल बा, अन धन भरल बा, भरल बा अनधन भरल ए अन धन भरल बा ए मैया कि नहीं खन गोदी में लाला नावा नहीं खन गोदी में लाला नावा और का हे माई सास लगे जाता नहीं तो सास मुंह घुमा ले तरी, गोतिन लगे जाता नहीं तो गोतिन मुंह घुमा ले तरी, केहू घर के लोग बोलत नहीं के सासू जी न बोलेली, सासू जी न बोलेली, सासू जी ना बोलेली सासू जी ना बोलेली ए सासू जी न बोलेली ए मैया कि भरा मुहब्बत चलिया ओ भरा मुहब्बत चलिया वाह। चाह बेगो निर्गुण साहब गादियों करवा